जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहले बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार है। तो संगवारी हो, कल जो मैं, जैसे कि आप मन जानत हो कि मैं शादी में गे रहे हूँ, तो वहाँ से मैं डायरेक्ट मामा के यहाँ गे रहे हूँ। तो अभी हूँ मैं मामा यहाँ, तो यहाँ भी कुछ कार्यक्रम है, तो आप मन वीडियो में बने रहो। बस चलो, तो फिर आज के ब्लॉग शुरुआत करथन। सुबह के गुड मॉर्निंग। तो ये देख सकते हो, ये हरे मोर मामा के घर। तो चलो फिर अंदर चलथन। तो ये देखो, हमर दीदी ह पूजा के तैयारी करत हे बढ़िया सुबह सुबह से। और ये हमर भैया जी। कैसे भैया? हाँ भैया। जय जोहार बोल दे हमर संगवारी मन ला। जय जोहार संगवारी हो। कैसे दीदी? जय जोहार। जय जोहार। सब संगवारी मन ला गुड मॉर्निंग सुबह के। Good morning. तो ये हरे मोर बड़े दीदी, मिल लो। और यहाँ पास होने वाला है पूजा, तो ओकर कुछ कुछ तैयारी होवत हे, अभी चालू हो गए हे। तो ये देख लो संगवारी हो, मामा ह जुगाड़ करके यहाँ बॉक्स तक लगाए के तैयारी करत हे। कैसे मामा जी? तो आज सत्यनारायण के कथा होने वाला है, ओकरे लिए ही भगवान के गाना चलाए बर बॉक्स लगाए जात हे। ये देख लो, एला अंदर में, पिंजड़ा के अंदर बहुत ज्यादा बोर लगत हे, एकन बाहर निकलहूँ करके बोलत हे। मिट्टू, ये देखो, जय जोहार। आप मन से बात करना चाहते संगवारी हो, गुड मॉर्निंग बोलत हे। तो संगवारी हो, एकर से मिलो, ये हरे मोर भतीजी। जय जोहार, जय जोहार बोलो संगवारी लोग। इधर, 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 इधर। तो शर्मा के भग गए हा। कहाँ चले गई हा? वीडियो बनाथे करके चले गए शर्मा के। इधर आना। शर्मा रे। इधर आ। अरे तो बठड़े, बठड़े, बठड़े ना सर। बठड़े ना। हाँ। तो संगवारी हो, ये हरे मोर भतीजी, तो एकर आज बर्थडे हे, आज बर्थडे ना। तो सबो संगवारी मन ह मोर भतीजी ला आशीर्वाद दुहू और बर्थडे विश कर दुहू। और नाम बता दे अपना। सौम्या। सौम्या। और बाहर के ये ह रंगोली बनाए, चलो आप मन ला दिखात हूँ। चलो रंगोली, बहुत सुंदर रंगोली बना है, कितना छोटे से लेकिन कला बहुत ज्यादा है वे। तो ये देख लो संगवारी हो, ये जो रंगोली है ना, ये सौम्या बना है। तो बहुत ही ज्यादा छोटे हैं लेकिन कला बहुत ज्यादा है वे। डांस भी बहुत बहुत अच्छा करते हैं। कैसे? आज डांस करेंगे ना बहुत सारा? पक्का? Final done? चल, कौन से गाने में करेगी? और हाँ, तो संगवारी हो, आज शाम को बहुत धमाल होने वाला है, तो आप मन वीडियो में बने रहो, बहुत ही इंजॉय होने वाला है। आज डांस भी करूँ करके बोले थे, तो आप मन वीडियो में जरूर बने रहना तब तो। तो संगवारी हो, भतीजी से तो मिला डरो आप मन से, अब भतीजा से मिलो। ये देखो, नाम बता अपना। धीरज देवांगन। और हेलो गाइस, या जय जोहार, जय जोहार। जय जोहार। जय जोहार संगवारी हो बोल दो। जय जोहार संगवारी हो। और गुड मॉर्निंग सुबह का। Good morning. तो मम्मी अब पूरा फुल्ली फाइनल नहा के रेडी हो चुके हैं। संगवारी हो, मैं कुछ सामान ले बर आहूँ किराना स्टोर, भैया ह घी मंगा दे रिहिस तो। सामने नहीं जा। सामने बोली तो। पैसा मैं दूँ किसी। तो ये देख लो, ये वाला। ऊपर से ले लो। 40 रुपये हरे ना? तो चलो फिर चलथन अब घर। तब में मोर भांजा तको मिल गए है। कैसे पूजा पाठ करत भैया रे? एक लोटा जल हर समस्या का। एक लोटा जल हर समस्या के हल बोलत हे। तो समस्या में जाना था। बाद में आहूँ, बाद में आहूँ, अभी थोड़ा सा इधर सामान ले बर आ रहे हूँ। तो संगवारी हो, फाइनली नहा के तैयार हो चुके हैं। अब नाश्ता करूँ, तो नाश्ता में पोहा है। तो संगवारी हो, फाइनली महू रेडी हो चुके हूँ नहा के और बढ़िया फ्रेश होके नया ड्रेस पहन के। तो कैसे लगत है कमेंट करके जरूर बताओ। यहाँ महाराज तको पधार चुके हे। महाराज ला आए आधा घंटा हो गे। हमर महाराज जी बोलत हे कि मोला आए त आधा घंटा हो गे जी करके। कैसे सौम्या? महाराज जी आधा घंटा हो गया है। तो कुछ कुछ तैयारी करत हे महाराज जी ह। और हमर भाभी पूरा तरह से रेडी हो चुके हे, फुल्ली फाइनल। कैसे? जय जोहार बोल दो। हाँ, जय जोहार बोल। ऐसे। तो संगवारी हो, यहू हरे मोर भतीजा। क्या नाम है इसका और? शैलेंद्र। शैलेंद्र। इसका भी बर्थडे है। हाँ, तो इन दोनों के बर्थडे है। ते बर्थडे बॉय, बर्थडे गर्ल्स। आ दोनों के जम के डांस करना है, मतलब अभी से डांस करत हे, मतलब। आज वहाँ वीडियो बना रहे लल्ला। बोलत हंव कि दोनों के बर्थडे है करके। मंगलम भगवान विष्णु मंगलम पुंडरीकाक्ष। एक केला लो काट दीजिए। काट दीजिए, उसके बाद त संगवारी हो, पूजा तो समाप्त हो गे। अब आ गेन हमन खाना खाए बर, तो प्रसाद वरसाद भी खा चुके हैं। और ये तरफ देखो, दोनों जीजा बैठे हुए हैं और दोनों मामा। तो संगवारी हो, अभी हो गए है समय, मतलब अभी हो गए है शाम, तो हमन अभी बर्थडे के तैयारी करत हन। तो ये देखो, पीछे तरफ पूरा बलून्स मन ला फुला के रख डरे हन, और मोर साथ देने वाले मोर भांजा। और यहाँ भी भांजा है, ये बड़े भांजा है, छोटे भांजा सूर्यांश, और ये मन मोर भतीजा हरे। हमन ह लगे हुए हैं और जितना जल्दी हो सके उतना जल्दी हम कोशिश करत हन, ताकि शाम हो गए है और समय बीतत टाइम नहीं लगे, तेकरे कारण। तो संगवारी हो, देखो, बर्थडे के डेकोरेशन पूरा फुल्ली फाइनल मोर भांचा श्री ह तैयार कर चुके हैं, है ना? निकाल के दे, एक ठन दे दे, निकाल के दे। अगरबत्ती के लोग बाबू, तू इधर बैठ, तेरा केक इधर है। ये देख, ये देख, ये वाला हथियार को पकड़। नहीं, नहीं, चल, रहने दे। ऐसे। कहाँ है? बाबूजी बुलाना, फिर जल्दी करो। कैसे काटे? या, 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 खुद, लगा। खुद लगा। अरे वाह। वाह। हाँ। आँखी लगा। इधर आ। ऐसे, ऐसे। क्या छोटे थे ना, देखो प्रिंट पे जैसे। फोड़, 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 फोड़। फाइनली बर्थडे उठे तो मना डरे। अब केक खाओ ना भैया। तो ये वाले भैया से मिलो, बड़े भैया। ये वो बड़े भैया है, सब बड़े भैया। यहाँ पे कोई छोटे भैया नहीं मिले, सिर्फ एक जन है भाई, छोटे भाई। बाकी मोर से सब कोई बड़े। लो भाई, फाइनली केक भी आ गे गरमा गरम। केक, अरे देना। भतीजा बताई दो। गप भले खा रहे हैं आप। बाबू। बाबू। मस्त खावत हे। Hi. This is our birthday cake. This is our भतीजा। चल, अरे, लाइट देख डरिस, लाइट देख डरिस। चल ना। बाबा, ए ले, लाइट देख के ना, लाइट नहीं देखी, मैं खा ले, ए ले, बाबा, ले। चल, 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 चल। खा ले, खा ले। खा ले, खा ले। हाँ। ये ताली भी बजाओ।